अपराधक्षमापणस्तोत्रम्। अपराधसहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया, दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरी। आवाहनं न जानामि विसर्जनं, पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी, यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे। अपराधशतं कृत्वा जगदम्बेति चोच्चरेत्, यां गतिं समवाप्नोति न तां ब्रह्मादयः सुराः। सापराधोऽस्मि शरणं प्राप्तस्त्वां जगदम्बिके, इदानीम् अनुकम्प्योऽहं यथेच्छसि तथा कुरु। अज्ञानात् विस्मृतेर्भन्त्या यन्नूनम् अधिकं कृतं, विपरीतं च तत्सर्वं क्षमस्व परमेश्वरी। कामेश्वरी जगन्माता सच्चिदानन्दविग्रहे, गृहाणाचार्मि मां प्रीत्या प्रसीद परमेश्वरी। यदक्षरपदं भ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत्, तत्सर्वं क्षम्यतां देवी प्रसीद परमेश्वरी। गुह्यातिगुह्यगुप्तित्वं गृहाणाम् अस्मत्कृतं जपं, सिद्धिर्भवतु मे देवी त्वत्प्रसादान् महेश्वरी। सर्वरूपमयी देवी सर्वदेवीमयं जगत्, अतोऽहं विश्वरूपा त्वां नमामि परमेश्वरी।